अस्सलाम वालेकुम दोस्तों हिकु साल पहिरियां हिकु सिंध में वॾी ॿोॾि आई हुई। उत्तर साइड बदीन मीरपुर में जेके बि आहिनि खैरपुर सभु पाणी ॿुॾी विया। सिंध हुकूमत ऐलान कयो त उन्हनि सभिनी खे घर ठाहे ॾींदासीं। हिकु उन साल में सर्वे शुरू थी। 6 महीना सर्वे थी। पाक फौज जा जवान हुआ, सभु हुआ, तपेदार हिकिड़े पाक फौज 8 ऑफिसर आया, सर्वे करे हलिया। वरी 3 महीननि खां पोइ चऊं हाणे असीं ॿी सर्वे कयूं था। वरी सर्वे थी, लिस्टूं आयूं, वरी बरसाति, वरी साल पूरो थियो आहे, वरी बरसाति वसे पई, वरी बि अञा सर्वे हले पई। छो असांखे उन्हनि ते यकीन कोन्हे, हाणे असीं पाण पिया सर्वे कयूं। हाणे उन्हनि माण्हू घर ई कोन ठाराया, इन करे उन्हनि माण्हू घर कोन ठाराया। जेकर असीं घर ठाराईंदासीं त असांजा उन पैसा कोन मिलंदा। सिंध हुकूमत या पाकिस्तान हुकूमत असांखे पैसा कोन ॾींदी। हाणे उहे घर रहिजी विया हलिया, मथां मींहं वसनि पिया ऐं माण्हू ॿुॾनि पिया, हेठि सुता पिया आहिनि, मथां बरसाति वसे पई, अञा उन सर्वे हले पई। पाकिस्तान ज़िंदाबाद, सिंध ज़िंदाबाद। जे भुटो जेसीं असांजे क़ौम में भुटो नथो मरे तेसीं सर्वे हलंदी रहंदी। सर्वे बि जेसिताईं हलंदी जेसिताईं भुटो ज़िंदा। जंहिं ॾींहुं भुटो मरी वियो उन ॾींहुं सर्वे ख़तमु थी वेंदी हुई, उन ॾींहुं हर शइ ख़तमु थी वेंदी, उन ॾींहुं माण्हू जा घर ठही वेंदा। पर भुटे खे मारियो, सर्वे खे बंदि करियो। महिरबानी दोस्तो।